सुत हनुमान की, बोलो नाथ जी महाराज की। नमो नमो गुरुदेव जी और नमो नमो सब संत। नमो नमो पारी ब्रह्म को तो नमो नमो जीव जंत। माला टोपी सिमरणा और सतगुरु री बख्शीश। पल पल करूं मैं बीनती, गुरु चरण निवाऊं शीश। जाला में जुगती घणी और थड़ियों मोयने थाट। मिक्सर में मेलो मंडे तो ज्यूं गंगा को घाट। जिला जोधपुर मायने रे कहिए नगर सुआप। गोरख जोगी थापिया वां शिवजी आपो आप। सुंदर रूख सवावणा और पीलवाण और दाल। बैठ मोयने भजन करे जन कबहूं न जंपे काल। संध्या बोलूं ने आरती और पाय पड़ूं परभात। भगतों रा दुख दूर करे तो बाबो हजारी नाथ। गोकुल जी आओ रा। थे लार रह जाओ। बुध रे दसम में बाबे लीनी समाधि हुओ परचो भारी। बुध रे दसम में लीनी समाधि हुओ परचो भारी ओ बापजी हुओ परचो। दुखिया ने थाल में ऊंधळियो ढोलियो, दुनिया लेवे सवारी। सांवली साल में ऊंधळियो रे ढोलियो, दुनिया लेवे सवारी ओ बापजी, दुनिया लेवे। राजा रे परजा दर्शन आवे थोरे चेंदोरई नर नारी। नगरी राखो रे म्हारी ओ बापजी ओ, पलक राखो। तीन रे लोक री नाथ दयालु रे अखंड ज्योत तुम्हारी। गांव रे बाणासर बाबे करियो भंडारो, ई भेद रे जिमायो भारी। गांव बाणासर कियो भंडारो, ई भेद रे जिमायो भारी ओ बापजी, भेद जिमायो। गांव रे 84 ओ जीम रे रया बाबा जीमे कंसन मुरारी। बापजी नजर राखो म्हारी ओ बापजी, कलम राखो। तीन रे लोक री नाथ दयालु अखंड ज्योत तुम्हारी। नाथ रे संतोख मिला गुरु पूरा, हमें अब की में लिया है उबारी। नाथ संतोख मिला गुरु पूरा, अब की में लिया है उबारी ओ बापजी, अब की में लिया। हजारी नाथ बाबे हरि गुण गायो, पाई चैन तुम्हारी ओ बापजी, नजर राखो म्हारी ओ बापजी ओ, कलम राखो म्हारी। तीन रे लोक री नाथ दयालु रे अखंड ज्योत थारी। बोलो नाथ जी महाराज की, नवनाथ 84 सिद्धां की, हिंगलाज मैया की। जियो सा। बाप जी ने अरदास कीनी है। गांव ईसरू धाम धणी री, जोगी तपियो भारी। हजारी नाथ बाबो हाजर ऊबा, थाने निवण करे नर नारी। निवण करे नर नारी, बाप जी लजा राखजो म्हारी, तीन लोक रा नाथ दयालु अखंड जोत है थारी। तो बुध दशम ने लीनी समाधि, वो परचो भारी, दुखिया ने सुखिया कीना, थारी महिमा जगत में भारी। महिमा जगत में भारी, दयालु लजा राखजो म्हारी, तीन लोक रा नाथ दयालु अखंड जोत है थारी। तो सांवली साल में ढलियो ढोलियो और दुनिया लेवे सारी। राजा प्रजा दर्शन आवे, दन सैंजोड़े नर नारी। सैंजोड़े नर नारी, बाप जी लजा राखजो म्हारी, तीन लोक रा नाथ दयालु अखंड जोत है थारी। गांव बनासर कियो भंडारो और भेद जीमियो भारी, गांव 84 जीम्या जण जीमे किशन, जीमे किशन मुरारी। बापजी लजा राखजो म्हारी, तीन लोक रा नाथ दयालु अखंड जोत है थारी। नाथ संतोख मिलिया गुरु पूरा, मन अबखी में लियो उबारी। हजारी नाथ बाबे हरिगुण गायो जण पाई सैन गुरों थारी। सा थारी। हाँ, ठीक है। आज, आज कहो, की कोनी, एड़ी ऊपर ताकी। मैं तो ने कालू जी बैठा था, मैं तो जिंदा बैठा था। हाँ, अच्छा, अच्छा, आज ही। हैं? नहीं, भले ही बजाओ जी। हाँ, तो मैं तो यूं देख्यो, मक महाराज रे सेठ जमीड़ो, थे जब उपाय है के। हाँ, यूं नहीं है, यूं नहीं सा के जको सेठ जमीड़ो है, वीर मां पछू हैंग रामफल हो जाए। भगत बीज पलटे नहीं रे, जे जुग जात अनंत। ऊंच नीच घर अवतरे तो रेवे संत रो संत। सेन रे भगति कर संत पैदारिया, पाए रे पड़िया नर नारी। सेन भगत घर संत। केवे सेन जी सुणो कामणी, करो रे रसोई संत रे तमाई। केवे सेन जी सुणो, करो रे रसोई संत रे तमाई। हे कामण सेवा रे, मेरे जाऊं राजा रे तमाई। केवे कामणी सुणो पिया जी, सेवा रे करो ना दोनों नर नारी। केवे कामणी सुणो पिया, सेवा रे करो ना दोनों नर नारी। थे तो राखे रे रावण, थाली रे लागी सबर थाली। राजा रूठे राखे रे रावण। मणधारी रे गरी ममता नी डोले, समझो ने सोचो हे नाई। मणधारी गरी ममता नी डोले। आधी रे रात प्रभु पोर रही तड़को, आप रे बणिया ओ प्रभु हर नाई। आधी रात पोर रही तड़को, आप रे बणिया ओ प्रभु हर नाई। सिर पर हाथ रे धरियो राजा रे, कंचन हो गयो रे सारी। हाथ धरियो राजा रे। मणधारी रे गरी ममता नी डोले, समझो ने सोचो हे नाई। मणधारी गरी ममता नी डोले। उठे परभाती राजा जी फरमावे, रात रे बारी है किणरी। उठे परभाती राजा जी फरमावे, रात रे बारी है किणरी। जल्दी बुलावो बीरा, देर मती लावो, राजा रे तू सोने दे कोनी। जल्दी फरमावो राजा, देर मती लावो। मणधारी गरी ममता नी डोले, समझो ने सोचो हे नाई। मणधारी गरी ममता नी डोले। जाय हलकारिये हिलो मारियो, सैन रे भगत घर है कोई। जाय हलकारिये वो हिलो मारियो। जल्दी वो पधारो सेना, देर मत लावो, राजा रे तू सोने दे कोनी। जल्दी पधारो सेना, देर मत लावो। केवे सैन जी सुणो गुरु जी, दया रे करो थोड़ी मारे ताई। केवे सैन जी सुणो गुरु जी। जीवांला तो संतों फेर मिलांला, नहीं रे मिलांला सरगां रे माई। जीवांला तो संतों फेर मिलांला। मणधारी रे जरी ममता निडोले, समझ में सांसों है नाई। मणधारी जरी ममता निडोले। केवे गुरु जी सुणो सैन जी, धीरज राखो रे थोड़ो मन माई। केवे जी सुणो, धीरज राखो रे थोड़ो मन माई। तातो राम जी भली विचार ना दे कर दूं मैं थारे ताई। तातो राम जी भली विचार। मणधारी रे जरी ममता नी डोले, समझ में सोचो है नाई। मणधारी जरी ममता नी डोले। हर हर करता चालिया सैन जी, जापो चढ़ राजा रे ताई। हर हर करता चालिया सैन जी, जापो चढ़ राजा रे ताई। जल्दी फरमाओ राजा, देर मत लाओ। संत कळपे रे म्हारे घर माई। जल्दी फरमाओ राजा, देर मत लाओ। मणधारी रे जरी ममता नी डोले, समझ में सोचो है नाई। मणधारी जरी ममता नी डोले। लेवो नारेळ राजा चरणां में पड़ियो, दया रे करो सैना म्हारे ताई। लेवो नारेळ राजा चरणां में पड़ियो। राज रे पाट सैना थारे वो दवारे, दाळ रे माटियो म्हारे ताई। राज पाट सैना थारे दवारे। मणधारी रे जरी ममता नी डोले, समझ में सोचो है नाई। मणधारी जरी ममता नी डोले। धिन धिन सेना भगत केवायो, धिन भगत घर आयो थाई। धिन धिन सेना थे राम ने रिझायो। जनम धारियो रे सेन थाई, जो करे जोड़वो सेन संग बोल। साचों रो रे धणी है साई, जो करे जोड़वो सेन संग बोल। साचों रो धणी है साई, मणधारी रे जोरी ममता नी बोले, समझो ने साचो है नाई। मणधारी जोरी ममता नी बोले। बोलो सेन जी महाराज की, सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की। जियो सा जियो। सेन भगत कर संत पधारिया, पाए पड़िया दो नर नारी। चरण खोल चरणां माथे लियो, जण हरख भरो हृदय रे मांय भारी। मणधारी जणी ममता न डोले, समझण सांचो है नहीं। तो सेन जी रे घरे जो संत पधार गया, अर ने राजा है जके कोई है के थोड़ा कलंकी हा। तो और नंबर वाई हजामत करने जाओ तो ये तो रात में हाथ एक जण कुण करे? तो अड़ने तो सेन जी रे आज हजामत री बारी, अड़ने आ गया संत घरे। जण सेन जी महाराज कह्यो घरवालों ने कि आप यांरी सेवा करो, रसोई बढ़ाओ, जिते हूँ जाय ने पाछा हूँ पगे पग। हाँ, केवे सेन जी सुणो कामणी, करो रसोई संतां ताई, हे कामण सेवा में रहजो और हूँ जाऊँ थोड़ो राजा ताई। मणधारी जणी ममता न डोले, समझण सांचो है नहीं। धर्म पत्नी देखन केवे के केवे कामणी सुणो पिया जी, सेवा करोला दो नर नारी। राजा रूठी तो राखी रावळो पर ताळी लगी है ईश्वर ताई। मणधारी जणी ममता न डोले, समझण सांचो है नहीं। अड़ने भगवान ने अरदास कीनी, प्रभु मने केड़ो धर्म संकट में नोख दीनो। हमें उठे राजा रे नी जाऊं तो सुबेरी जो फांसी देई, और संतों री सेवा नहीं करूं, संत शराप दे देई। भगवान ने अरदास कीनी, अन भगवान तीन त्रिलोकी रो नाथ वो ही सेन जी रो रूप धारण कर और जाय राजा रे हजामत करी। हजामत करी तो परमात्मा रा हाथ लागे जणो किरोड़ों जन्मों रा कलंक झड़े, वो तो एक जन्म रो हो। राजा रे सुबेरे उठिया जण कोई है कि हमेशा 1 घंटो हुए छाब का देता ने कपड़ा जग्गा छोड़ता, चिपीड़ा रहता क्योंकि कोढ़ होती। हमें वो सुबेरे जो कमीज खोंच और भगदण निकल गयो। सेन जी देख के रात की करो। हाँ राजा जी, जणो कह्यो के आधी रात पोर रो तड़को, आप बणिया प्रभु हर नाई, सिर पर हाथ धरियो राजा रे, कंचन कर दी देह सारी। मणधारी जोरी ममता न डोले, समझण सांचो है नहीं। सुबेरे उठ्या जणो राजा देखन कह्यो, राते भाई किन्नी बारी उठी? वने बुलाओ और आज मैं न्याल कर दे। अठीने जो कोई जाय हलकारी ने हेलो मारियो के जा, सेन जी ने बुलार दे ना। तो राज री छड़ी हाथ रे मोय, पहला मोटे मोटे वे खड़कड़ होते, लकड़ जगह माथ जाय तड़ी पटकी। ए सेन भगत, निकल बारे। आज राजा बुलावे, थारे लीला लहर कर दी। सेन जी के आज लीला लहर तो मन ठाई छे। हाँ, आज गया कौन जगह में हमारी तो में होई। जाय हलकारिये लो उठ परभाते राजा बोलिया, राते बारी ही किन्नी, जल्दी बुलाओ, देर मत लाओ, राजा तूठे हुए दे कोई। मणधारी जन ममता न डोले, समझे सांसो है नहीं। जाय हलकारिये हेलो मारियो, सेन भगत घर है कोई। जल्दी पधारो सेना, देर मत लाओ, राजा तूठे थम दे कोई। वहां कह दे जको तो माथो मारो है ही, कारी फल को जो दूध कोई। तो जाय गुरु महाराज ने अरदास कीनी, केवे सेन जी सुणो गुरु जी, दया करो थोड़ी मारे तोई। जीयोला तो संतों फेर मिलो, नी मिलो आगे सरगों रे माई। मने तम घणी घाल पिलाई सुबे। केव रे भगत, एड़ी कोई बात है? के बात तम आपने ध्यान नी है, राजा रे गया कोनी जको मैं राजा कोपियोड़ा है। बुलावा के बाहर तड़ी पटके ऊभो। तो आप देख केवे, केवे गुरुजी सुणो सेन जी, धीरज राखो थोड़ो मन माई। का तो राम जी भली बिचारी नी आ, मैं देह कर दूं मैं थारे ताई। थाने फांसी चाढ़े वे टेम रे माई हूँ थारे हाथे हाल हूँ, के उठे हूँ चढ़ूं, थाने नी चढ़ता। हाँ, थे चिंता मत करो। हमें अड़ने हर हर करता चालिया सेन जी, जा पहुंचा राजा ताई। जल्दी फरमाओ राजा, देर मत लाओ, संत कळपे मारे घर रे माई। मारे लारे वो होच करे है। हाँ, मणधारी जरी ममता डोले, समझे सोचो है नहीं। राजा देखन केवे है, ले नारेळ राजा चरणों में पड़ियो। सोने रो थाळ मोतियों भर गया, सेन जी महाराज ने बधाया। और उठे डंडोत प्रणाम कर चरण छूण लागा, कहो के हमें इतना दिन है जको दिन दियोड़ा हाल के भगवान रा आगे हमें थारा। ले नारेळ राजा चरणों में पड़ियो, दया करो सेना थे मारे ताई। राजपाट है थारे द्वारे, दाल बाटियो दे मारे ताई। और रजवाड़े री ए चाबियां। सेन जी महाराज देखन कहो के महाराज, मारे नी चाबियां कोई लेणा, ए तो थाने ही पावे। जणो कहो के मैं चाहूं राजा अलख अविनाशी, वो थारे पास में है नहीं। दो कर जोड़ सेन संत बोले के साचों रो धणी है सोई। हाचा है नी जको रे परमात्मा भेळो है, और नी जको रे जो लारे दौड़ियो ही पकड़ावे कोई नी। मतलब आगे दौड़ो। लो, महाराज आओ। दो यानी बात ही दो बोल दिया। हाँ, पी लो, पी लो। हूँ पीऊँ कोनी। कोई हाथ बात नहीं, खुला बात नहीं, मैं तो ही कहता भी जाऊँ। बणगो हळी जी सांवरो, बणगो हळी जी, बणगो हळी जी ओ सांवरो, बणगो हळी जी। दिलो पीरो नाथ जात दे बणगो हळी, चार जुगां रो नाथ सांवरो बणगो हळी। कुण जाणे आ माया नाथ री अजब निराळी जी। जाणे आ माया नाथ री अजब निराळी जी। दिलो पीरो नाथ जात रे बणगो हळी। चार जुगां रो नाथ सांवरो बणगो हळी। 100 बीघा में खेत जाट रे राम भरोसे खेती राम। 100 बीघा में खेत जाट रे राम भरोसे खेती। आधा में मूंगी चणा, आधा में धोणा मेथी। आधा में मूंगी चणा, आधा में धोणा मेथी। बिना बाड़ रो खेत जाट रे राम रुखाळी जी। बिना बाड़ रो खेत जाट रे राम रुखाळी जी। माया नाथ री अजब निराली। ओ पीरों नाथ जात रे बणगो हरी। जाट जाटणी सुख पर सूता, सूता सूरा सूरी राम। जाट जाटणी सुख पर सूता, सूता सूरा सूरी। चार भुजा पोरा परी ऊभो, नहीं होवण दे चोरी। चार भुजा पोरा परी ऊभो, नहीं होवण दे चोरी। जब जागे जब ऊभो पावे साम बिहारी जी। जब जागे जब ऊभो पावे साम बिहारी। त्रिलोकी रो नाथ जाट रे बणगो हरी। चार भुजा रो नाथ सांवरो। कुण जाणे आ माया नाथ री अजब निराली जी। कुण जाणे आ माया नाथ री अजब निराली। त्रिलोकी रो नाथ जाट रे बणगो हरी। चार भुजा रो। भूरी भैंस बिड़कणा पाडा, दो लरड़ी दो छाली राम। भूरी भैंस बिड़कणा पाडा, दो लरड़ी दो छाली। चौधरी चरावण जावे, बोंदे न्यारी न्यारी। चौधरी चरावण जावे, बोंदे न्यारी। सांझ पड़े रे सबसे आगे आवे साली जी। सांझ पड़े रे सबसे आगे आवे साली जी। त्रिलोकी रो नाथ जाट रे बणगो हरी। चार भुजा रो नाथ सांवरो। कुण जाणे आ माया नाथ री अजब निराली जी। कुण जाणे आ माया नाथ री। त्रिलोकी रो नाथ जाट रे बणगो हरी। चार भुजा रो नाथ सांवरो। बाजरा रो राम छोकरो, ऊपर घी रो लड़को राम। बाजरा रो रे राम छोकरो, ऊपर घी रो लड़को। पालक री तरकारी संता भरे मूळा रो मटको। पालक री तरकारी संता भरे मूळा रो। सासरा बरो करे कलेवो भर भर थाली जी। सासरा बरो करे कलेवो भर भर थाली। त्रिलोकी रो नाथ जाट रे बणगो हरी। चार भुजा रो नाथ सांवरो। कुण जाणे आ माया नाथ री अजब निराली जी। कुण जाणे आ माया नाथ री अजब निराली जी। त्रिलोकी रो नाथ जाट रे बणगो हरी। चार भुजा रो नाथ सांवरो। सोहणलाल ललकार केवे वो हरि भगतों रे आवे राम। सोहणलाल ललकार केवे वो हरि भगतों। माया नाथ री अगम निराली। बोलो कृष्ण कन्हैया लाल की, मोर मुकुट बंसी वाले की। चौधरी माळा फेरतो तो आगे आवे ऊपर 11, 11 साल से देव पोढ़ दी। देव पोढ़े जण जके कोई भी जको माळा फेरण वाळो है, जको 4 महीना आपरी जगह माथे है जो माळा फेरे। 4 महीना में तो महीनो ही फेरे, 2 महीना ही फेरे, चार नीचे बेईजे तो। तावे है, भजन है, भाव है, भागवत है, गीता है। तो अठीने वो चौधरी, अठीने तो वो 11 आई, देवउठनी, हमें देव पोढ़ण आळी आ। अठीने चौधरी जार आसण लगाई लियो। आसण लगायो और अठीने बरसा है तो इधर पूरा डेर भर दिया। डेर भरिया ने घर वाळा कह्यो, माळा तो अपन जिंदगी भर फेरणी है ही ज। अर कठे दो अड़ला उमरा करो, जको टाबर 12 महीने ताई थे तो माळा लेन बैठ जाओ। हाँ, जब टाबर तो होरा धकाई। चौधरी कह्यो के हूँ तो 4 महीना जगह उठूं नी। घर वाळा हथा जोड़ी कीनी, नोरा थोरा करिया, वे कह्यो के चाहे कीं भी वे, हूँ आसण छोड़ूं नी। घर वाळों कह्यो थे तो खेत तो ढब्बो बळ कोई नी, पण हूँ देखूं कोई ठा। हाँ। तो अठीने भगवान ने करुणा कीनी, प्रभु तुलसी तन मन सेविए, नेचे भजिए राम, मिनख मजूरी दे, तू क्यों राखे भगवान, हूँ थारी मजूरी करूं तो म्हारी मजूरी दे, म्हारे हळबा जार खेत। भगवान तीन त्रिलोकी रो नाथ एक हांदे हराड़ी जो 100 हळ खेत बाहर जोता देन रातों रात आपरे छोड़ दीना। सुबेरे घर वाळा उठे निकलिया के ट्रैक्टर गांव में किणने है? के पपजी रे। पपजी म्हारे थोड़ा दो हळला उमरा कर। के भाई पपजी कहे के भाई हूँ तो कोनी, लालो बावे। गया लाले रे, लालो कहे नहीं, पूसरो बावे। यूं करतो करतो वो खेत पहुंची जिते कई होंकारो नी दियो। के होंकारो पइया वाळा ने हैंग दे, हमें बिन पइया वाळा ने कुण दे? हमें खेत पहुंचिया और आगे है तो खेत तो चंबो चंब बैठो। के रे देखो एड़े एड़े मिनखां रो मुंडो नी देखे, जड़ जड़ को जिंदगी जान मुंडा देख गया, कह्यो जको कई होंको करी नी, खेत बायड़ो पड़ियो। दिन भिंडू का। हमें उठे खेत रे मां कह्यो भी यो पूरो खेत क्यों पायो, खड़ाई किती हुई, रोजीना ए खुड़का तोड़ी मांगण आळा। उठे हूँ खेत हूँ बुआ जो हळा बोल वेड़ा रहा ताई वो तो ओम ओम करे लारे पग फट गयो रे, बेरी पूरो खेत क्यों पायो, खड़ाई किती हुई। वो कह्यो थे चिंता मत करो, खड़ाई आळो म्हारे खन आई, थारे खन नी आवे। हाँ, मैं तो यहाँ आई। के जे म्हारे अठे आ गयो, जोणे ही थोड़ो माथो ध्यान राख। वे कहे ठीक है, नी आवे। 5-7 दिन, 10 दिन हुया, वो विचार करियो रे भाई, बीजू लेगा नी, पर घरे कोई आयो नी, बायो तो बायो कोई। तीन त्रिलोकी रे नाथ रो बायोड़ो बस कह दियो नी, बारह ही बाजरो खेत हर्ष हर्ष हम आवे। केव के देखो, केड़ो खेत है, ओ घिरे साथी रांधे, अठे खेत में बैठे तो अड़वो करो नी तो हिंडियो भिड़के, माळा ही फिर जावे और खेत रुखाळी जावे। हमें वे पासा भड़ खेत में आवता ही भड़ बकणा हरू गया। केव रे जान खेत देख, खेत में होरी फिरी नी, हाको नी, दड़बो नी, अपरे मेजण अड़ो ही सही। वे कह्यो के थे म्हारे जो माइंड मत खाओ न, थे कहो तो हाळी राख दो। के देखो खड़ाई तो बाकी पड़ी, हाळी पइया को मांगे नी। दिन दुख दिन कियो बर दुख हाळी, उम्र दुखे स्त्री कुदन में है छाळी। भले घरों री आ जा तो लीला लहर कर दे। अर जके रे घर में गोंद रो बांध दे तो इने जिंदगी में हुई हड़ी आऊं देखो। अर बेचे तक न्याल गया, बंगला झुका लिया, लेण लेण जाण रेलगाड़ी आई। नी जणे कणोई कहता मगा जाओ कोई संगत में के भाई हूँ घूमी आगा पाछा करूँ, टेम कटे। हमें उठे हुए देखो चौधरी भगवान ने करुणा कीनी, प्रभु हूँ थारी मजदूरी करूँ तो तू म्हारे खेत रुखाळी कर। तीन त्रिलोकी रो नाथ वही चौधरी रूप धारण करीड़ो और जई खांधे घालीड़ो खेत रे धोळे तरणाटी फिरे। बैतोड़ा कोई देखे ईरे मांय देखो धणा र मेथी र सब्जी देखो देखी वे तो यूं। थोड़ी आज ले जाऊं तो के सब्जी कितनी बढ़िया हुवे। जार गळो काढे, ए भाई, अठे कठे आयो? हूँ चौधरी रो हाळी हूँ अठे, खेत हूनो को है। तो आधी पाल कणो गया तो वो तो आधी पाल तैयार। जाणो कह्यो के 100 बीघा में खेत जाट राम भरोसे खेती, आधा में तो गेहूं चणा, आधा में धोणा मेथी। बिना बाड़ रो खेत जाट राम रुखाळी रे, त्रिलोकी रो नाथ जाट बण गयो हाळी रे। कुण जाणे ये ना माया नाथ री अजब निराळी रे, त्रिलोकी रो नाथ जाट बण गयो हाळी रे। जाट जाटणी सुख पर सूता सूता छोरा छोरी, चार भुजा पौरा पर ऊभो नहीं होण दे चोरी। जब जागे जब ऊभो पावे श्याम बिहारी रे, त्रिलोकी रो नाथ जाट बण गयो हाळी रे। हमें उए ने कह्यो के खेत, उ कह्यो थारो काको जी केड़ो नुवो धारियो है, सुबेरे पइया को मांगे नी, के भले फ्री है, एक टेम रोटी जीमे है, जिमा दे, बीजो कीं नी मांगे। उए ठंडा रे बासी काचा पाका ले जाओ भैया बड़ी। काचो आटो खाई जण पेट दुख गया, भी घुस जाई। हाँ भाई, मने पोसावे कोई। हमें उए है जको विष्णु भगवान रे हाथ भोग लगावे, पहला डोहो रोंता। क्यों कसाई तो नी। अरे मोटो रोटे करता के टींगर खावे घणे, जणो घणी चुराय लावता, कह्यो के भई तेल खाड़ो जो कीं रोटे कम खाए। तिलियाळ तेल में। तो वो ने भगवान भोग लगावे जब वे तो 32 भोजन 33 सारणा बण जावे। ओड़ो उतरतो छाळ, वे ठंडा रोटा, जकोरा मेवा मिश्री देखो तो। बीजोड़े दिन भी आज हूँ तो ला दीजे तो वो तो है तरणाटी फिरे ऊपर। बाजरा रो राम सोगरो ऊपर घी रो लड़को, पालक री तरकारी छमके भरे मूळो रो बसको। खेत मूळा घणाई, रोटी ले जाओ कम र मूळा ले जाओ, मरतो होय मूळा खाई, पाळी झाली झाली। छाछ राब रो करे कलेवो प्रभु भर भर थाळी रे, त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। भूरी भैंस भिड़कणा पाडा, दो लरड़ी दो छाळी। चौधरी चरावण जावे, बांधे न्यारी न्यारी घोंदड़ी, हींगड़े मेल दे अळगा अळगा। सांझ पड़े सबसे आगे आवे छाळी रे, त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो। घोंदे ने दे बुलटको तो धोरे माथे कुण कुण हरू है। जो धणी रे खने आए तो बोलो परे। के थारे हूँ गहरा कर दे होंगे। सोहन लाल ललकार केवे, हरि भगतां रे आवे, धाबली रे पीछे बैठ शाम खीचड़ो खावे, भगतां रे संग नाचे गावे, दे दे ताळी रे, त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। तो वे बायो, वे चौधरी जी आल ये जो गालियों मती गाड़ियां नो जो को परे, ए नींद में तो है बैठे हैं में। एक बोल बोल। काचबो रे काचबी रहता हूँ समंद में, होता हूँ हरि का दास। काचबो काचबी रहता समंद में, होता हूँ हरि का दास। राम जी होता हरि का दास। साधु रे आवती देख ने वो, साधु रे आवती पकड़ लियो विश्वास पकड़ भोली। तो जरूर म्हारे तणे लगाई दिया। तो जरूर जी तणे वो लगा दिया। हे राम जी तणे वो लगा दिया। कदे आवे थारो सारंग सोनी, कदे आवे थारो जीवड़ो नीसर जाय, कदे आवे सारंग सोनी, पिया अठे मौत री निशानी। कदे आवे सारंग सोनी, पिया अठे मौत निशानी। मत काच दे कूड़ी जी, सांवरे री रचना। भगत रा भेद भारी, लेवे कोई संत। कन्हैयो गोकल रो वासी, कोने प्रभु तारणी। जाळ रे है तो जाळण दे रे, म्हारी पीठ पर राख। जाळ रे है तो पीठ पर राखूं प्राण, काचजी पीठ पर राखूं प्राण। निंदा मत करी भोलेनाथ री, निंदा मत करी। लगे वो काळजा में बाण, आवेला थारो सारंग पाणी जी, प्रभु तारणी। गलत मत काच दे कूड़ी जी, सांवरे री रचना। भगत रा भेद भारी जी, लेवे कोई संत। कन्हैयो गोकल रो वासी जी, कोने प्रभु तारणिया। उतरी धरालस ऊंबटी रे प्रभु गेरी गेरी पीतळ पाव। उतर धरालस गेरी पीतळ पाव, राम जी गेरी पीतळ पाव। तीन रे तीणा री झूंपड़ी वो, तीन तीणा री वो। उडी रे आकाशों जाय जरा हरविंदर को दे दी कोनी प्रभु फोटो जरा हरविंदर को दे दी कोनी फोटो। कृपा कीनी ले ली मेघ मल्हार कृष्णा राम करूं। ले ली मेघ मल्हार राम जी, ले ली मेघ मल्हार। जलती रे अगन में तार लिया वो, जलती अग्नि में। दो संतरी किरतान बणे हो दो दीवानी जी, कलंक मटी काजल पूरी, कलंक मत काजल पूरी जी, सांवरे री रचना रूड़ी रे, भगत राम भेद देवे कोई संत उबारी रे, कन्हैयो गोकुल रो बोची जी, आपां में प्रभु तारणिया की। कन्हैयो गोकुल रो ई बोची जी, आपां में तारणिया की। बोलो किशन कन्हैया लाल की, मोर मुकुट बंसी वाले की। जियो सा, पप्पू करने गयो। नहीं, नहीं, ढल गयो। काचवो काचवी रहता समद में, होता हरि रा दास। साधु आवे देखते वो धर लीनो विश्वास। अणोले जैड़ा संत हा लाल बूंद होयड़ा। एक समय काचवो जी कोई एक समंदर रे किनारे माथे हा। और अड़ने कोई सिद्ध पुरुष आया जो दुबो भरियो, काचवो जी माथो पकड़ी। ताऊ ओम ओम शब्द करिया, माडे गुरु हो गया वो रे। ते वो दुबो भरता और कोई नस पकड़ी थी। अरे ओम ओम जण और माडे है जो कान में फूंक लाग गई। हमें वो काचवी की भी काम करे तो काचवो जी कहे के आज हिद गया। के थाने किण कह्यो? के नहीं, मने कह्यो कोनी, पण होता कठे। दो चार दिन धके और बस काचवी पूछ्यो कि इतना दिन थे म्हारा पग को लेता नहीं, आजकाल तो म्हारा पग लो, कारण कोई है? एड़ो चुगल कुण है जो म्हारी पूरी डिटेल बतावे थाने? वे कह्यो कि म्हारो कोई चुगल नहीं है, म्हाने गुरु महाराज री कृपा हुई जको मने है अग पिछन ठा पंडू। काचवी कह्यो के भई थे नुगरा हो, गुरु करिया तो ही। हाँ, यूं नुगरा हो के जकी टेम रे मोय पिता है नी, जको वे ने कन्यादान करे, जण कन्या हात वचन मांगे हुए हूँ कि घणी दूर ना दीजिए और ना दीजिए नजदीक, घणो धनवान नी देखणो, ना देखणो कंगाल। और अरबोपति वे, धन माया कित्ती वे, तो जिते तक है जो वो वर कन्या री जोड़ी नी बणे, जिते है जो वो टाबर नी देणो। पाछे वो है जको जकी टेम पीढ़ा पलटे नी, जणो वो है जको वो डावे पाए आवे, जणो वो ने कहे के भई हात वचन मांगे है। भई मने कोई काम करो तो म्हारी अनुमति बिगर नी करणो, कठे तीर्थ व्रत करने जाओ तो अकेला नी जाओला, कोई भी काम काज हो तो मने पूछ र करणो, बैठे मिनखां मने अवड़ो नी देणो, घर में भले लपड़ मार दो, अवड़ो नी देणो। तो वे हात वचन मांगे तो थे नुगरा, वे हात वचन थे पालन करी, थे तो गुरु धारणा कर ली, हूँ रह गई नुगरी। वे कह्या, म्हारे तो माडे ही होया है, तो लो म्हारे ही लाओ जो गुरु करणा म्हारे तो। वे कह्यो के ठहरो, आवण दो कोई। अठीने बसायत बड़ी झीणी झीणी परवाई बाजे, अठीने आज वे डेरो आणो कह्यो रे जाओ कने आज तो मौसम बढ़िया है, कठे ही जगह और निकल तो गोठ करो जाओ। भागी निकलिया से कवे हमारे जमाने में संत जैड़ा एडी हूँ चोटी भगवा कीनोड़ा। आवता देख गया, हमें वा काचवी है जको कहे सैया म्हारी आज होने रो हुरद उग्यो, गुरुजी आवे म्हारे पावणा। काचवे कह्यो के थे ऊपर पाणी रे नेड़ा हालो। बरसात थोड़ी वे छिलरिया भजूड़ा के पास मगरे में टेल हो। तो वे टेम रे में बढ़िया बरसात थोड़ी जण भागी लोग के तो चड्डा पेरियोड़ा रोड़ों माथे टेले। एक नौकी के आपां रे घर में आपे ही है जको रईसी छां, आप ही थोड़ा टहल आऊं। बाईसा आज अमावस है भाई। बाईसा आंख्यों मीचर निकलिया तो सीधा ही गया आपरा जोगियों डेरे। हाँ, का हुआ के देखो, फिरियो को लादे नी, ए बाईसा आ गया। कुत्तों ने सिनकारी मारी, लारे दीबी बाजी, बाईसा री आंख खुली रे कावड़ आया। आगे नौकी जी लारे कुत्ता, आगे एक कोई मोटो मळो आयो, इयां राउंड काट्यो और दूर होती तो नौकी जी बड़ गया मां। कुतिया ऊपर कर दौड़ गया। मां हियाळ जी बैठा अन का दे गयो रे, वो मां छोड़ी रे, आगे तैयार है। हियाळ के वाह भगवान दे, देखो नियो छप्पर फाड़ दे हुतड़ो ने। जे दे गयो के बड़ा राम राम। का दे गयो रे, तो भक्को यहाँ पर ही कोई बाई दी है। कोई परिवार री है भी, कोई गन्ने वाली नोने कोने की नहीं गन्नो है। पूछ्यो भाई साहब, फुन्नी घणी उखड़ी। हाँ, हाँ। बाईसा कहे के, हाँ, कोई है बड़ा, हूँ तो आई थारे कन फैसलो करावणे। मोरे घरवाला तो हैंग गियोड़ा तीरथ, हणो कोई अधिक मास है नी, तो अधिक मास रे मांय जको दूणो चौगणो फल मिले, कोई भी यहाँ पे दान है, पुण्य है, की करो जकेरो। तो मारे घरवाला तीरथ गियोड़ा, मने कह्यो थे जको पंथारी बीज हींचार आवे जको ने जको गुड़ बीजो दियान थारे पावणा आया जो के हूँ लेन जाऊं। तो मैं कह्यो घरवाला ने आवण दो, यूं घर छोड़न की करा लूं, मारे भरो घर छोड़ियोड़ो है। पावणा कहे नहीं सा, हूँ तो लेन जाऊं। बड़ो कहे, एड़ा कोई पावणा 2 दिन रुके कोनी, पावणो कहे 1 मिनट नहीं रुकूं। हाथे हाथे बही रो। बड़ो बापड़ो दुपट्टो घाल निकलियो बारे, बारे पावणा बैठा ही था। राट कर पड़िया बड़े ने बिखेर दियो और बाईसा मां बंच गया। तो कोई भी आदमी ने है नी, जको वे ने बिणावणो वे नी, हाँ, जण वे ने हगड़ मोटो बंतला, पधारो सा, पधारो, जण जण देखे भी बस मां मोटो कोई नहीं। तो अड़ने वे काचवो, काचवी है, देखो वे काचवे कह्यो के पाणी रे नेड़ा हालो, के नहीं, आ तो गुरु कर। जार बाप जी रे पगों में पड़िया और बाप जी झोली में घाल रेवो ने। आगे ले जार हुंडी में घाल र बांधी जगह और तप लागण लागो और बाईसा कह्यो के हमें निकलो, हमें कुण निकल दे। काचवो काचवी रहता समझ में होता हीरा दास, साधु आवत देखते वो धर लीनो विश्वास। पकड़ झोली में धरिया बाबे जी पगला आगी ने करिया। कलप मत काचब कूड़ी, सांवरे रचना रूड़ी, भगत रा भेद भारी, ले कोई संत उबारी। कौन गोकुल रो बासी, अपन तारण आसी। के आ गयो माथे कर पाणी तो बह गयो। आडो काले। काचली के उठ जड़ू मैं बैठ जड़ू तले लगाई आग। कद आई थारो सारंग प्राणी जिते मारो जीवड़ो नीसर जाए। कदे आवे सारंग प्राणी पिया अठे कोई मौत ने सुणी, अठे कोई गुरु है कोई चेला है। तो मैं घणी के इनके नेड़ा हालो समंदर रे। तो काचलो के जले है तो जलण दे, मारी पीठ पर राखूं प्राण, मारी पीठ रे माथे हाथ। निंदा मत कर भोलेनाथ री, मारे लागे काळजे बाण, भगवान री निंदा मत कर। वे कह्यो पीठ माथे बच्चों और कठी नहीं बच्चों। काचवे भगवान ने करुणा कीनी, प्रभु मौत आई जके में फर्क नहीं। हमें तारे तो आ टेम है। जण कह्यो उतर धरा लस उमटी र गहरी बीजळ पाव, तीन तणों री झूंपड़िया उड़ी आकाशों जाय, धरा हर इंद्र गाजे र पाणी री पोटों बाजे। कातलों पड़े किले किले रे। पहलड़ी पड़ी होंडी रे माथे होंडगी बिखर गई। और जळला जीव हाल जळ में बह गया। जड़ो कह्यो कृष्णा राम गुरु कृपा कीनी, मेली मेघ मलार, जलती अगन में तार लिया वो काछब ने किरतार। भणे भोजो जी माली, कळप मत काछब कूड़ी, सांवरे रचना रूड़ी। भगत रा भेद भारी, ले कोई संत उबारी। आज भगवान किते किते भगतों ने आज नाई बिण हजामत करी। और उवे कुड़ले मोय, आपे नाई कुड़ले मोय जलम लिया जो आज हर आदमी मन में यूं ही जाणे के आपे तो यूं ही रहे हो, भी जाऊं थोड़ा ही। भई आ हैंग आवे दौड़ दौड़ फिरो, अपने तो तोतन को छोड़े थारे खने। तो थोड़ा बहुत हमजो, थोड़ो बहुत परमात्मा ने याद करो, तो हमें महाराज आवरा, मैं जको अरे।